अस्सलाम वालेकुम दोस्तों, कहिड़ा हाल आहिनि? ख़ुशि आहियो? तबियत ठीकु आहे? ॿियो ख़ैरु आहे? दोस्तों, अॼु हिकिड़ी नई अर्निंग एप्लीकेशन तव्हां सां शेयर कंदासीं। हिन जी लिंक तव्हांखे डिस्क्रिप्शन में मिली वेंदी, पर लिंक खे जॉइन करण खां पहिरियां थोरो एप्लीकेशन जो व्यू कयूं था त हीअ कहिड़े कहिड़े हवाले सां अर्निंग ॾींदी आहे ऐं कीअं कीअं विथड्रा ॾींदी आहे। सभ खां पहिरियां जॾहिं होम पेज ते वेंदासीं त हिते असांखे हीअ ख़बरूं पढ़ण में ईंदियूं, एंटरटेनमेंट जे हवाले सां, स्पोर्ट्स जे हवाले सां, पॉलिटिक्स जे हवाले सां, फैशन जे हवाले सां, हेल्थ, ब्यूटी, एजुकेशन, फिनांशियल वग़ैरह सॼिनि शयुनि जे बारे में ख़बरूं पढ़ण में ईंदियूं। हिन जो असूल हीअ आहे त अगरि तव्हां ही डेली 15 ख़बरूं पढ़ंदव त 15 ख़बरुनि जो रिवार्ड कोई तव्हांखे 2500 कॉइन मिलंदा। कॉइननि जी छा डिस्ट्रीब्यूशन आहे अॻियां हली मां तव्हांखे ॿुधायां थो। जॾहिं तव्हां हिकु त हिन सां तव्हांजी ॼाण वधंदी, ॿियो त डेली वन अपडेट जेका आहे उहा तव्हांखे ख़बर पवंदी, ॿियो त तव्हांखे जेके कॉइन मिलंदा उहे तव्हां इज़ी पैसा जेस कैश में विथड्रा कराए सघो था। उन खां पोइ ही वीडियोज़ आहिनि, वीडियोज़ जो आवाज़ पास कयां थो। जीअं वीडियो ॾिसंदा वेंदो इहे मथां 2 क़िस्मनि जा रिवार्ड मिलंदा। हिकिड़ो जेको आहे उहो हर वीडियो ते 12, 15, 20 कॉइन मिलंदा तव्हांखे। ॿियो मथां जेको हले पियो उन में तव्हांखे माना मिसाल तौरु जेकॾहिं 1100, 1200, 800, 1000, 200 कॉइन मिलंदा रहंदा जी वीडियो तव्हां अगरि पूरो ॾिसंदा रहंदो। हीअ तव्हांजो पूरो पोर्टफोलियो हूंदो। मूं वटि हिन वक़्तु 2,15,796 कॉइन आहिनि, जंहिंजी प्राइस ते थी हिन वक़्तु 74 रुपया 42 पैसा। इहे मां विथड्रा करे सघां थो। विथड्रा जे ऑप्शन खे क्लिक कंदासीं त तफ़सील अची वेंदा। असां वटि मिनिमम जेको विथड्रा आहे उहो 300 रुपया आहे ऐं आहे सॼो शेयरिंग सां कमु आहे। जेतिरनि दोस्तनि सां शेयर कंदो, जेतिरनि खे जॉइन कराइणु फ्री आहे, उनजी का पेमेंट वग़ैरह कोन्हे, ठीकु आहे। फ्री में जॉइन करायो। हुन खां पोइ हीअ ईज़ी पैसा जो ॿुधाए थो 24 कलाकनि में तव्हांजी पेमेंट थी वेंदी ऐं हफ़्ते या 7 ॾींहं जो कमु कंदी आहे। तव्हां वटि जॾहिं 8,70,000 कॉइन हूंदा तव्हांजा 300 रुपया ठहंदा, 17,40,000 हूंदा तव्हांजा 600 रुपया ठहंदा, 43,50,000 हूंदा तव्हांजा 1,500 रुपया ठहंदा, जेके तव्हां ईज़ी पैसा जेस कैश ते विथड्रा कराए सघो था। हे जेस कैश आहे। जेस कैश जो बि प्रोसीजर साॻियो ई आहे। हीअ पेपाल आहे, पर पेपाल हिन चैनल ते हिन वक़्तु अलाउ न आहे, ठीकु आहे। उन खां पोइ कॉइन कमाइण जो ॿियो तरीक़ो, मथां तव्हांखे 3 ऑप्शन नज़र अचनि था। हीअ गिफ्ट्स जो, गिफ्ट्स में वेंदासीं त एड हलंदा, ठीकु आहे। एड हलंदा, एड्स जी अर्निंग थींदी। हाणे हीअ एड हली वठे, हिन एड ते शायदि कॉपीराइट लॻंदो, जंहिं करे आउं एड खे पास बि कयां पियो। 15 सेकेंड जो बाक़ी बचो आहे। त हिन एड जा मुख़्तलिफ़ तव्हांखे कॉइन्स मिलंदा, जेके तव्हांजे अर्निंग्स में वाधारो कंदा रहंदा। ऐं विथड्रा सिस्टम तमामु ईज़ी आहे। हाणे एड पूरो थिए त अॻियां हली मां तव्हांखे वरी तफ़सील ॾियां थो पियो, बक़ाया जेका रहियल इंफॉर्मेशन आहे हुनजे मुताबिक़। हीअ एड ख़तमु थियो, तव्हां नोटिफिकेशन अची वियो भई 600 कॉइन तव्हांखे ॾिना विया आहिनि। 600 कॉइन तव्हां कंफर्म कंदो, मतिलबु कॉइन तव्हांजे अकाउंट में एड थी वेंदा। अगरि एड न थियनि त तव्हां रिफ्रेश कंदो, ठीकु आहे। उन खां पोइ हेठां ही नंढा नंढा टास्क ॾिए थो पियो। प्राइम में वेंदासीं। ही प्राइम टास्क आहिनि। चए थो फेसबुक ऐप डाउनलोड कयो ऐं इंस्टॉल कयो असांजी लिंक खां, तव्हां 3000 कॉइन वठो। जेस कैश जे बारे में मुख़्तलिफ़ एप्लीकेशन तव्हां इंस्टॉल कंदो, उन्हनि जो तव्हांखे कॉइन्स वग़ैरह मिलंदा। ही बोनसिस आहिनि, ठीकु आहे। सिंपल टास्क जेके आहिनि इन्हनि जा रिवार्ड्स आहिनि। फिनांस सर्वेज़ आहिनि, पेटल सर्वेज़ आहिनि, इन्हनि जा तव्हांखे कॉइन वग़ैरह मिलंदा। अच्छा, डेली जे हवाले सां ही तव्हांजा डेली जा टास्क आहिनि। फ्रेंड्स सां शेयर कयो, 3 आर्टिकल पढ़ो, 2000 कॉइन वठो, 1 आर्टिकल पढ़ो 1000 वठो, आर्टिकल खे पुश कयो 1000 वठो वग़ैरह। इहे सॼा टास्क जॾहिं कंप्लीट कंदासीं त पोइ हिन जे बारे में माना हिननि जा कॉइन असांखे मिलंदा। हे न्यू यूज़र्स लाइ आहे। जॾहिं हिकु माण्हू खे असां जॉइन कराईंदासीं उनखे 20,000 कॉइन मिलंदा ऐं फेसबुक वारे हिन ते क्लिक करण सां उनखे 1000 कॉइन मिलंदा, इनवाइट करण सां 20,000 कॉइन मिलंदा। हिन जी इहा पूरी तफ़सील आहे। उन खां पोइ कॉइन्स जे हेठां हीअ जेको ऑप्शन आहे, जेको आउं टिक कयो आहे, हिन में जेको वीडियो जो ऑप्शन आहे, हिन ते बि साॻिए नमूने एड्स हलंदा ऐं एड्स जी तव्हांखे अर्निंग थींदी। मथे जेको टाइमर हले पियो, हाणे जिथे असां एड ॾिठो, हिन साइड में हिकिड़ो ही व्हील जो ऑप्शन आहे। जॾहिं व्हील जे ऑप्शन खे असां क्लिक कयोसीं त असांखे हिते वठी आयो। हिन वक़्तु असां वटि हिते ऑप्शन बचियल न आहिनि। असां वटि 10 ऑप्शन हूंदा आहिनि डेली। 10 ऑप्शननि में असां वटि हीअ जेके रिवार्ड्स आहिनि, इहे असांजा खटे सघूं था रिवार्ड, ठीकु आहे। पर मूं हिन वक़्तु थोरो गेम खेॾी चुको आहियां, लॉस में वियो। बहरहाल इन ते माना इन्वेस्ट न आहे करिणो, बसि रील फ्रे जिते बीहे जी उहो असांजो रिवार्ड हूंदो आहे। उन खां पोइ हेॾां असां वटि हिकिड़ो ही ॿियो ऑप्शन आहे, ॿी गेम आहे स्पिन वारी, ठीकु आहे।
हिन ते हिकु दफ़ो स्पिन करण सां जॾहिं टे हिकु जहिड़ा ईंदा त पोइ तव्हांखे कॉइन मिलंदा। हाणे टे हिकु जहिड़ा अची विया, मूंखे 2000 कॉइन मिलिया। पर हीअ गिफ्ट हासिलु करण जा हिन जा वरी थोरा अलॻि ई तरीक़ा आहिनि, या रूल्स वग़ैरह पढ़ी पोइ उन हिसाब सां तव्हांखे बाद में गाइड कबो। अच्छा सॉरी, रूल इहो आउं बाद में तव्हांखे ॿुधाईंदुसि। पोइ हीअ इनवाइट जो ऑप्शन आहे, अगरि तव्हां कंहिंखे इनवाइट कंदो तव्हांखे 20,000 कॉइन मिलंदा। ऐं हीअ अर्निंग जा ॿिया बि कुझु मेथड्स हिते ॿुधाए थो, जेके जॾहिं तव्हां जॉइन लॉगिन कंदो त पोइ उहे तव्हांखे सम्झ ईंदा। अच्छा हीअ वरी पोइ हीअ मुंहिंजो अकाउंट आहे, ठीकु आहे। सॉरी, मां पंहिंजो नालो ऐं इंफॉर्मेशन थोरी हाइड कयां थो। ऐं हीअ मुंहिंजो रेफरल कोड, हीअ मुंहिंजी पूरी डेटा आहे। उन खां पोइ हेठो तव्हां जॾहिं वीडियोज़ अपलोड कंदा आहियो त उन जा बि तव्हांखे कॉइन्स वग़ैरह मिलंदा रहंदा। सो दोस्तो, इहो हुई असांजी वीडियो। ऐं मां सम्झां थो त सिंध जा नौजवान जेके सॼो ॾींहुं फेसबुक ऐं व्हाट्सएप ते स्क्रोलिंग कनि था, टिकटॉक ते ख़ासि तौर ते स्क्रोलिंग कनि था, उहे हिते अची हिन वीडियो जा ऑप्शन ते अची स्क्रोलिंग कनि ऐं कॉइन कमाइनि। मां चवां थो डेली अगरि 300 रुपया बि, हाणे ॾिसो हीअ मूं हिकिड़ी वीडियो हलाई त मूंखे 12 कॉइन मिलिया, ठीकु आहे। हाणे आउं ॿी वीडियो ते आयुसि, जॾहिं हीअ वीडियो हले थी त हिन जा बि हाणे मूंखे कॉइन मिलंदा। हीअ 19 कॉइन हिन जा मिलिया। अच्छा हिकिड़ी ॿी मज़ेदार ॻाल्हि तव्हांखे मां ॿुधायां, जेको अर्निंग जो ऑप्शन आहे हिते वीडियो ते जॾहिं ईंदासीं, जेको वॉलेट जो ऑप्शन आहे, वॉलेट जे ऑप्शन खे दॿाए गेट जे ऑप्शन में ईंदासीं, हिते तव्हांजो इन्वेस्टमेंट प्लेन आहे। माना ॿाहिरां तव्हां इन्वेस्ट न कंदो, पर हिते ई तव्हां जेके हिते कॉइन पाइनि उहे ई इन्वेस्ट कंदो। मूं हीअ 8,000 कॉइन इन्वेस्ट कया हुया, जेके मूंखे 7 ॾींहंनि जो पैकेज आहे। ऐं 7 ॾींहंनि में मूंखे 40,000 मिलंदा। 40,000 कॉइन डेली मूंखे 5700 कॉइन मिलंदा, ठीकु आहे। हाणे ॿ ॾींहं मूं कॉइन 5700 हासिलु कया आहिनि। 11,400 या कुझु कॉइन मूंखे मिलिया आहिनि। जॾहिं 7 ॾींहं पूरा कंदुसि त मुंहिंजा 40,000 कॉइन थी वेंदा। पोइ मुख़्तलिफ़ पैकेज आहिनि। हीअ 14 ॾींहंनि जो पैकेज आहे 10,000 कॉइन जो। हीअ 3 ॾींहंनि जो पैकेज आहे 10,000 कॉइन जो। 14 ॾींहंनि वारे में मूंखे 1 लख कॉइन मिलंदा। 3 ॾींहंनि वारे में मूंखे 1,20,000 कॉइन मिलंदा। ऐं हिकिड़ो पहिरियां जेको जॉइनिंग वारे ॾींहुं ईंदो आहे, इन ते आउं 5,000 इन्वेस्ट करे 15,000 वठी बि चुको आहियां। ऐं वॉलेट में अर्निंग जा ॿिया बि तरीक़ा आहिनि, ठीकु आहे। ऐं वॉलेट में आयासीं, हीअ व्यूर जो ऑप्शन आहे। हीअ ऑप्शन मां बि फस्ट टाइम ॾिसां पियो। सो ओके, अच्छा हिन में बि न ऑप्शन जो ई स्पिन जो ई ऑप्शन आहे। हाणे स्पिन कयोसीं, हुन खां पोइ असांखे जेको मिले, अच्छा मूंखे सही एड हुयो। अच्छा कुझु कॉइन मूंखे मिलिया, वरी हाणे ॿियो स्पिन कयोसीं, ठीकु आहे, वरी मूंखे कॉइन मिलिया। अच्छा हीअ स्क्रैच कयो, ठीकु आहे। इज़ी पैसा ते हीअ अमाउंट मिलियो, ठीकु आहे। हुन खां पोइ वरी स्पिन कयोसीं। अच्छा ठीकु आहे, इहो जेको अमाउंट मिलियो इहो तव्हांखे जेको गेट थींदो उहो तव्हां अॻियां जॾहिं कंहिं एप्लीकेशन ते वेंदो उते थींदो। एड्स अची वियो वरी, त एड्स ईंदा रहंदा। हिननि जो जेको कमाई जो जेको मेन ज़रियो आहे उहो एड्स ई आहे, ठीकु आहे। पर तव्हां हिननि खे न जेको टाइमर हुजे हुन टाइमर खां अॻु में इग्नोर करे वठो। करे वञे हीअ अची वियो, ठीकु आहे। त हिकु तरीक़ेकार इहो बि थी वियो अर्निंग जो। उन खां अलावा ॿियो ही जेके कॉइन्स छापियल आहे इन्हनि ते जॾहिं असीं कंदासीं त पोइ हिते सर्वेस मुख़्तलिफ़ माना टास्क ईंदा आहिनि ॿिया, उन्हनि जी बि अर्निंग्स आहे। बहरहाल इहे तव्हां सभु पाण पोइ विज़िट कजो, छाकाणि त वीडियो लंबी पई थिए ऐं अव्हांजो वधीक टाइम कोन थो वठां। सो अल्लाह हाफ़िज़। उमेद आहे त जेके नौजवान अक्सर टिकटॉक या ॿियनि शयुनि ते पंहिंजो टाइम वेस्ट कनि था, उहे अगरि हिन प्रॉपर चैनल ते अची कनि त मां सम्झां थो डेली 300 रुपया कमाइण उन्हनि जे लाइ मसइलो न हूंदो। थैंक यू सो मच। अल्लाह हाफ़िज़। उमेद आहे तव्हां सभिनि खे हीअ वीडियो पसंदि आई हूंदी, मुंहिंजो सिस्टम वणियो हूंदो। ऐं लिंक मुंहिंजे अकाउंट जी डिस्क्रिप्शन, जॉइन करण जी लिंक डिस्क्रिप्शन में मौजूदु आहे। उते वञी तव्हां जॉइन करे असांजे बिज़नेस जो हिसो थी सघो था। जी एस एन जी लतीफ़।